रिपोर्ट घुरिजी ये असांजो MNA सरदार मलिक असद सिकंदर खान साहब उन मंज़ूर कराई हुई। कंहिं वजह जे करे उहा स्कीम कैंसिल थी। जीअं असांजो नौजवान MPA मलिक सिकंदर खान हिते चूंड विढ़ी उन खां पोइ मुसलसल इन स्कीम ते उन्हनि कमु कयो ऐं अलाह जो शुक्र आहे हीअ स्कीम बहाल थी, दोबारा बहाल कराई। इन पंहिंजे MPA फंड मां फंड रखियो ऐं हू पाइप तव्हां ख़बर आहे त हिन ई रमज़ान में इहे पाइप आया। ऐं जो मलिक साहब जो इहो ई विजन हुयो त फिल फॉर हिन जो कमु थियणु खपे, छो जो पाणी हर माण्हू जी बुनियादी ज़रूरत आहे। ऐं असांजो नौजवान MPA मलिक सिकंदर खान साहब बख़ूबी इन ॻाल्हियुनि खे सम्झनि था ऐं हिते जे माण्हुनि जो दर्द तकलीफ़ अॻे बि हिते म्यूनिसिपल कमेटी मोलाड़ी तोड़े ज़िले जामशोर में किथे बि का बि कमु थिया आहिनि उहे मलिक खानदानी कराया आहिनि। साॻिए जज़्बे सां असांजो सरदार मलिक असद सिकंदर खान साहब नौजवान MPA मलिक सिकंदर खान साहब उन्हनि जो इहे हुकुम हुया त हीअ जेकी स्कीम आहे जल्द खां जल्द बहाल थिए ऐं जेको हिते जो मिस्किन माण्हू आहे उनखे जेको बुनियादी ज़रूरत आहे पाणी उहो फराहम थी सघे ऐं उहो पाणी के नल जे ज़रिए मिले, उनखे पंहिंजे घर में उनखे टैंकर लाहिण जी इन जी ज़रूरत न पवे। हीअ अॼु तव्हां ॾिसी रहिया आहियो पाण असीं सभु दोस्त सभु गॾु हुआसीं हिन ई रमज़ान में पाइप लथा। अॼु हिन पाइप जो कमु शुरू थिए थो, इंशाल्लाह असांखे उमेद आहे त हीअ जल्द ऐं पंहिंजो पाणी जेको लाइन कंप्लीट थींदी ऐं इंशाल्लाह ताला माण्हुनि खे हीअ वॾो प्रोजेक्ट आहे। हिन में टैंक बि ठहंदा, हिन में सोलर सिस्टम बि आहे, हिन में जनरेटर सिस्टम बि आहे। मलिक सिकंदर खान साहब हिन स्कीम जेका डिज़ाइन रखी आहे उहा अहिड़े तरीक़े सां हिते हिन स्कीम खे कंहिं बि तरीक़े सां का बि जीअं नुक़सानु न थिए। अगरि लाइट कोन्हे त जनरेटर ते हले, अगरि जनरेटर कोन्हे त सोलर ते हले, मतिलबु हर सहूलियत हिन स्कीम में मलिक साहब पंहिंजे माण्हुनि लाइ पंहिंजे अवाम लाइ हितां जी म्यूनिसिपल कमेटी मोलाड़ी वार्ड नंबर 9 जे माण्हुनि खे ॾिनी आहे।